बेटा। हा, हा। तीन बेटीरे मुंडे माईती याडी शब्द कायमेर कडगो। शाबास। कोनी के? हा, हा। याडी शब्द छे अब। छेनी, छेनी। ओरे सारू, हा, हा। चार बेटा ही कार्या घडान लाये सुपुत्र। हाय काय भावकी, गण, गोत, कोई सगा सेण, येनु शेर सल्ला अनुसार हाई कार्या घडान लाये करतानी सारदाड़ो अन्नदान हेगो। ए मारी याडी आत्मान त्रिकाल शांति मिळो करून सेवा भायान मार प्रार्थना छे। अन ओर सारू ओन रामनामेर गरज, रामनामेर गरज। तू आजो रे मधुसूदन, मन पर पर मेरो बना। तू आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना। आजो मधुरे सूदन, ए भाई। मन पर पर मेरो बना। ओ, तू आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना। पर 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 मेरो बना, दयाळू रे, पर पर मेरो बना। वा, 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 वा। आहा। पर पर मेरो बना, दयाळू रे, पर पर मेरो बना। आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना। ओ, तू आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना, मन पर पर मेरो बना। तूची करता, तू करविता। ए, ए, ढोलकी। जगेरो प्रभु माता पिता। बोला। रुडी रुडी आजो मंगना, मन पर पर मेरो बना। ए भाई। आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना, मन पर पर मेरो बना। तूची करता, तू करविता। वा, वा। जगेरो प्रभु माता पिता। वा। रुडी रुडी आजो मवना, मन पर पर मेरो बना। तू आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना, मन पर पर मेरो बना। भगवानेन हाकारे सारू, वा। ओरे श्वासेम श्वास भेळे सारू, हा, हा। ओरे भक्तीर मार्ग लागे सारू। शाबास। मनक्यान फक्त चित्त शुद्ध लागच, अंतःकरण शुद्ध लागच। हाव नी। अन संगत बी आचेर लागच। हा, हा। संगत जो आचेर हेगी, हा, हा। तो आंगेर जो संगती वाळो छ आपणो, हा। अभी आपणो नामदेव महाराज छे, छ, छ। उत्तम महाराज छे, हा, सुभाष महाराज छे। हा, बा। आचेर संगत जो करी दे तो काई हे जाच? काई हे महाराज? कीर्ती रूपी लार उर जाच। शाबास। संगत म्हणजे काई? काई करणो? आपण काई केचो ने? हा, हा। ई बदाम, बदाम। बदाम। काजू बदाम। शाबास। बदाम एक 250 रुपयान पाव किलो छे। 250 रुपयान पाव किलो। किलो छे। हाव। अन रद्दी छे 10 रुपयान छटाक किलो। हा, बा। वो रद्दी जे वर हेट घाल देने काई? हा, वर किंमत तो केर किमते मग जारी हूँ? हा, रद्दी। काजू रे। काजू किमते मग। हाई मनक्या संगत लाग जा, संगतीरो परिणाम आसो हे जाचे। वा, वा। तो परमेश्वर नाम, परमेश्वर नाम लेसे मनक्यान। वा, वा। सारो छेनी। छेनी। ओर नामेती काई ऋषी मुनी जपी तपी उदरगे। अरे वा। आणि लारे कीर्ती रूपी उरगे। हा, हा। आणि सत्यन मारतानी असत्यन पार करना केव। वा भाई। असे भगवान अवतार लिदे जना काई। वा, वा। धर्मेर हानी हेचे। हा। ना प्रभु नारायण अवतार लेता ओन मिटा नाकस। वा, वा। रामा वेताणी तू रावणेन मारो। कृष्ण वेताणी प्रभु कंसेन मारो। बोला, बोला। आके कीदो रे मन पर पर मेरो बना। तू आजो मधुरे सूदन, मन पर पर मेरो बना, मन पर पर मेरो बना। रामा वेताणी प्रभु रावणेन मारो। ब्राह्मण प्रयागबाई गुलाब चव्हाण, रेवाळ हिराबोरी। वा। वो माता सामती 21 रुपया सप्रेम भेट आवे। हा, हा। ये याडी मोट भाणजी, कोनी के? शाबास। वो याडी सामती, ये वोरे आत्मान तिरकाल शांती म्हणून करून 21 रुपया सप्रेम भेट द, सप्रेम। भेट। वोरे सारू भाईयो, हो। आसो छ मनक्यारो जीवन। अच्छा, अच्छा, अच्छा। जीवन एक पक्षी प्रमाण छे। शाबास। एक पतंगे सरीको छे। आणि हे आत्मा जायेर ना, हाव नी। वते निकळ जा। हा, हा। कोनी के? हाव नी। वोर सारू आस मार याडीर, अरे वा। आस मेहनत छे। छे। छे कोनी के? हा, हा। नानक्या ती मोटो करतानी, किती? जन्म जनावर काई वळख रेनी केरी। हा। समाजेम सेन वळख करावचू। करावच। हाई तारो मामा छे, हाई तारी मामी। बोल, बोल। हाई तारो काका छे, हाई तारी काकी। ए हे। याडी समाजेमा वळख कराए वाळी मारी याडी, मारी याडी पुना कोनी मळेवाळी। लग जना पाना भराए वाळी मारी याडी, मारी याडी पुना कोनी मळेवाळी। आंगळी पकड याडी चालेरो शिकाई। समाजेरे माई तोन वळख कराई। ए आंगळी पकड याडी चालेरो शिकाई रे। समाजेमा प्रभु तोन वळख कराई। मारी याडी हाक मार। मारी याडी, मारी याडी पुना कोनी मळेवाळी। भूक लाग जना पाना भराए वाळी मारी याडी, मारी याडी पुना कोनी मळेवाळी। पेल गुरु हेतो मारी याडी। हवे। दुसरो गुरु हेतो शिक्षक। शाबास, शिक्षक। तिसरो हेतो पस कान फुक्या। हा। पण सद्गुरु। पण हाई पेल गुरु को मारी याडी। आवडी मारी याडी जो कोण मेहनत छे भाईयो। याडी बापेर जो सेवा करगे, पुंडली करगो, अरे वा। सराणा बाळ करगो, हाव नी, हाव। कोनी के? हाव। असे काही करगे जो कोण चांद सूर्यार जन उरगे होला। हाव, हाव। वसे कार्य किती अंतःकरण शुद्ध वेतो। अरे वा। करतानी लार उरे सारू मनक्यान नामच करू लागस। हाव, हाव। जना, हाव नी। ओर कीर्तिरूपी लार उरस। अरे वा। कोनी के? हाव, हाव। वोरे सारू, हा। मनक्यान राम नामे साई। हाव नी। सारो छेनी। हा, हा। अन मनक्या लार उर्याळो छेनी, पापेरो नाईसी हाळो छेनी, महाराज के दिनो। क्यों, क्यों? राम नामेती, हा। काही लोक उदरगे। उदरगे। अन जे वर धिकार किदे जको वनरो जीवेन कलंक लागनरो कोई नाम लेनी। छे, छे। देखो नी, रावणेरो, दुशासनेरो, हा। मैल मामारो कती कती छ काई? छे, नाम छे। बोर्ड छेनी, पाटी छेनी, हा। वन कच कलंक। कलंक। कलंक जे समाळे हेणु कलंक येनो। कलंक। आंगा कीर्ति रूपी जो उरेर हेणु। अरे वा। तो मनक्या वधार मनके मनेर चाय, वधार मनेरो। हाय बेन सामळा कैलासवासी मेघा थावरा जाधव। वोरे सामती 51 रुपया सप्रेम भेट आवे। वोरे साथोसाथ कैलासवासी रत्नाबाई मेघा जाधव। वो याडी सामुती वोरे नामे प्रिया 21 रुपया सप्रेम भेट दो, वोरे आत्मा तिरकाल शांती म्हणू। पंढरीनाथ भगवान की जय। वोरे सारू भगवानेन अतरी विनंती छ मार। अरे वा। भगवान जन्मेन तो लायो। हाव नी। जन्मेन लायो पण मन षडविकार दंभ अहंकार मद मत्सर दूर रे देस। मनक्या बणा दे। मारे नजरे प्रिया यंत्र रे देस। वा, वा, वा। अन वाईट वासना दूर करेस। हाव नी। अतरीज मन काई माडी मत, हवेली मत, काई कोनी सोबत आलो। काई करे। अन कीर्ति रूपेती लार उर जाणो। हा। वतरी सेवा भायान विनंती छे। अरे वा। मोती वाळा रे, मारी सुधीर कर भावे नार। मोती वाळा रे, मारी सुधीर कर भावे नार। ए भाई। मोती वाळा रे, मारी सुधीर कर भावे नार। हाक मारू मारे मोती वाळेन। चारी प्रांतेमा फरे वाळेन। हमारे प्रिया छाया रे देस। हा, हा। मार वासना दूर कर, हाई दमंकार मदमचेर दूर कर, हमने दूसरो काई न चाहे। वरे सारू अतरीज विनती भगवानेन करे छे। 11 वरसेरे उंबरे माई। तेरी लकड़ी हातेरे माई। चलो जारो रे। मारी जोड़े रखो रे भाई नारा। मारी जोड़े रखो रे भाई नारा। 11 वरसेरे उंबरे माई। बापेरी लकड़ी लीधो हाते माई। चलो जारो रे। मारे जोड़े रखो रे भाई नारा। अरे बुया जोड़े। मारे जोड़े रखो रे भाई नारा। देखनी कार्या कसो कीधो 11 वर्षे मा सेवा भाया। कसो कीधो? कोनी के गावडी चरायो। 3755 भीमा नायके सोबत जान गावडी चरायन लगो। हा, गावडी चरायन धुळेरो काई कीधो? शिरा। कोनी के? धुळेर शिरा कीधो ना, 11 वर्षेरो सेवा भाया हेतो। तो सगुणारो वर वळख हेती काई? वळख न रेता शिरा बणा नाको। कुणसे धोपे बणा नाको? सात पिढीती भीमा नायक, रामजी नायक जो लारे भेटते, वो देवीर भक्त जरो। करतानी, जसो बाप कार्य करतो तो देवीर भक्त करतानी, बेटा भी वरज भक्ती करतानी, जो सगुणा मातान जो प्रगट कर लेतानी, वरो कार्य निभा लीधो, कार्य निभाओ। कोनी के? वर कार्य निभातानी, 11 वर्षेर उमरे माई तानी गावडी चरायन चालो, गावडी चरायन। जाओ। सुंडेवाळा रे पाडव जाओ माई। मारे वीरा। सुंडेवाळा रे पाडव जाओ माई मारे वीरा। अरे 46 शास्त्र 18 पुराणे। प्रभु तारो पाणी में बुद्धि देजो रे। देवा रे। रीती सीधी रे बाई सुंदर। बा बेटा तारे तारे। बुद्धि देजो रे। देवा रे। 33 कोटी देवेर माई गणपतीन मान मळगो। मळगो, मळगो। वसे कार्य कीधो, वसे काम कीधो। कीधो। करतानी लार उरगो कोनी के? हाव नी। वो मोरे बेसतानी कार्तिक स्वामी पृथ्वीन वेडो घालेन धासगोन गणपती याडी बापेन पार्वतान याडी बापेन वेडो घाल। याडी बापेन वेडा घाल दिनो करतानी ओन मान मळगो। आकाशेती मोटो बाप छन, पृथ्वीती मोट याडी छे। करतानी वो, ओन बुद्धि रेवस, ओन ज्ञान रे करतानी जो कोण लार उरगोन 33 कोटी देवेर माई मान मळगो। हाई मनक्यान मळ जाचे। अरे वा। पण कोशिश करू लागाचे। आणि जरा हिसाबेन रेवणा छे, नानक्यान मोठेन सन्मान देन वागणू। मान मर्यादो। मान मर्यादो रकाडणू, आचे रेणू, मस्त रेणू, समाधान रेणू। वा, वा। आपणे जतरा दवेर माई धन छे, दौलत छे, संतती छे, संपत्ती छे, ओर देण छे। हा, हा। चलाळो, कर्याळो, द्याळो कुण छे? भगवान। कर्ता करविता भगवान। हाऊ छे। आपणे तर काई वेनी, आपण निमित्ते कारण छा। वा, वा। आपण काईतरी कोशिश करेन देखाचा, अरे वा। पण कोशिश वेनी। हा। वेनी कारण का? हाव नी। ब्रह्माने लिहिली संचिती, ते न चुके कल्पांती। हाव। केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले असे किती। कर्मेम जुकण रचे। हा। सुदामेर कर्मेर माई गरिबीज रे। रे, रे, रे। रुक्मिणार एन का अवडा तार भक्त छे। हा। अन अन्न करो बेट बेटा मर रे छे। हा। अन भगवान तू वर का वर सामू देखेनीस। हाई छे रुक्मिणा हो। हा। वरे सटवी जो लग्गी छे। हा, वर जुको वर कर्मेम छे ते लोक भोगून लाग्यालोस। एक बार जुको रावण काई करो? गिराईक मोकळे करनी भिया। तार दुकान चाले तर। हाय भजन सांभळन कैलासवासी सोनाबाई गिरधारी जाधव, येर चार बोडी सामुती, सौ लक्ष्मीबाई उत्तम जाधव, सौ कमलबाई चंद्रकांत जाधव, सौ अनुसयाबाई नामदेव जाधव, सौ सविता उमेश जाधव, ये चारी बोडी सामुती 101 रुपया सप्रेम दिने, भेट दिने, उंदर आत्मान चिरकाल शांती म्हणू। पंढरीनाथ महाराज की जय। सातों सात सुशेलाबाई हरी राठोड, वो याडी सामुती 101 रुपया सप्रेम भेट आहे। पंढरीनाथ भगवान की जय। तो कर्मेर लेखी आस रच। हा बा। आपणेन हाई लाईट कोनी वेती, आपण अंधारेम हेते समाज पूरो। कोनी के? अबे लोक हेते नी, सेन कळच। तो बाल बच्चा जे डिलिव्हरी बाई हेगी, तो बाजून घाल दे। अन वरे सराणे चिमणी लगाड दे। कोनी बाई? चिमणी लगाड दे। का लगाड दे? सटवी पाचवे दाडा आवच लकेनू। हा। अक्षर जना हिसाब सुर लकिया काई को करतानी? चिमणी लगाड दे। हा। पछ वो टाइम रावण काई कर मेलो? नऊ घरे पायरी कर मेलो, 33 कोटी देवेन बंदीम घाल मेलो न गणपतीन गदा चरायन लगाड मेलो। दे गणपती, गणपती पेलो नाम केरेचा। अन गणपतीन गदा चरायन लगाड, अंगार बळ जाच कोनी, कपडा आपण छूट जाच। अंगारेन कपडा धरायन लगाड मेलो। जना एक टाइमेन सटवीन पगे दाबेन लगाडरो। सटवी पगे दाबरी छ, रावण सुतो छे। अन नींद लागती, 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 दाबते, दाबते नींद लागेन लगी। अन पाच दाड वेते सरवणी नामेर बाई लंकारे my delivery हेती वर कर्म लकेर। सटवी उठी, अभी सोगोच के लागो। म जान फटचेर जातानी कर्म लक्याऊं। जान उठगीन कर्म लकता होटो आयरोन येर नींद जागेर। कत गीती के लागो तू? महाराज के लागो, म कर्म लकेन गीती, मार सामू काम छेनी। लकता मज लकूच के लागो। अन तोन कळच काई पछे? कळच के लागो, मार कर्मेम काई केवण लागस? महाराज, म तोन कुणी के लागो। तू मन मार नाकेची, मन जिवंत रे देनीस। हान मत कुणी केला, कोनी केणू लागच। राजा बोलेन तर हाले। रावण जरबाना को सटवीन। महाराज, मार मुंडेती तो म कुणी के लागो। पण तारे के प्रधानी माईती कुकू मंगाल के लागो पाली दीपाली। वर घणो दांडगा माटी तो नी। हाय माईती डाल भरो कुकू लियाय। पाणी भेळ नाके माई। पाणी भेळ नाके न सटवी वटातानी माई हात डबवतानी छापा मार दिनी कपाळे पर, अन हातच ओवडी कर दिनी। इदे काईच देख के लागो। म कुणीन म तोन तारतोन वाचले। वो टाइम वत निकळो। अयोध्यारो अंज राजा, अंज राजा रे उदरी दशरथ राजा, दशरथ राजा रे उदरी राम प्रभु, वो राती वर जको अंत ह्याळो रो। करतानी, हव लेखी कनाई चुकेनी, आपण धर्म करता वेगी हान, धर्मेर न छोडणो वाळा, आपण भक्ती करे द, भजन ले द, अन आपणे घरेम काई हानी वेरी छे। यानी अतरा देव देव करतानी जो मारे काईतरी मारे कुटुंबेर माई नाही से पावरो छे, दुःख घडरो छे, करन छोड दिने, तो उ जको एवढी रेनी, ओवढी रेनी, आदर लटक जास। कोनी के? कर्मेम छे तो भोगणूच लागे छे, भोगणूच लागे। नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो मारे मोती वाळेरो रे, नाम लेलो। नाम लेलो, नाम लेलो, नाम लेलो रे मारे मोती वाळेरो, नाम लेलो। हे गुण गालो, गुण गालो, गुण गालो रे मारे सेवा भायारो गुण गालो। सेवा भायारा भी तीन अवतार। दो अवतार ऊ धानू सातलाल। ए अमर, अमर। ए जन्मेन आयो रे वरो गुण गालो मारे। मोती वाळेरो नाम लेलो। ए गुण गालो, गुण गालो, गुण गालो मारे। सेवा भायारो गुण गालो। पेलो अवतार प्रभु आयो धानू सात। बापा देव, बापा दत्त गवळी वरी याडी सत्यवान। धरण गामेन ऊ तो पंजाब देशेन। मोती वाळो पेलो ऊ तो लीधो अवतार। हाका मारो, हाका मारो, हाका मारो, मारे मोती वाळेरो गुण गालो। गुण गालो, गुण गालो, गुण गालो, मारे सेवा भायारो गुण गालो। वर समाजेमा भी आवेती रे गरीबी। देव धर्मेरो वोन पतो कती छेनी। वा, वा। नारद आयो, नारद आयो, फरेला रे मारे मोती वाळे। गोरमाटी छ नायक आपण। काई काळेती। काई काळेती। हा। वो टाइमेन गोरमाटीन देव कोण रे, धर्म कोण रे, हा। राजा प्रजा कोई कन आय देनी। आय देनी। हाल हाल वेरे गोरमाटीम। हा। जा नारायण तिन्ही लोकुम फरतो फरतो, तिन्ही लोकुम गमन करो काम रो रो। हा, हा। वो टाइमेन फरतो फरतो, हा, हा। कैलास पर्वत, कैलास पर्वत गयो। शाबास। कैलास पर्वत महादेव स्वामी कच। हा, हा। अरे नारंदा, तू तीन ठिकाण फरेची। हा, बोल। तिन्ही लोकुम गमन करेची, हेट मृत्यु लोकुम काई चाल रोच? हेट काई छ लोक देख कला। काई छे महाराज? हा, वा। गोर गरीब जो छे, हा, हा। वो समाजेन देव छेनी, शाबास। धर्म छेनी, राजा प्रजा कोई कन आय देनी। हा। अन हाल हाल करेच के लागून अन्य दुष्ट काळेत पडगीस। वा। काई देख, तोन जे चाहे जको कर, पण आसास वार्ता वनुर छ के लागो। देख रे भिया। हाई वात के बराबर है। याडी पार्वता भिया बेटी शेजारेन। ए बोल बोल। शंकरेन उरे काई रे बोलन। ए झनकारो, झनकारो, झनकारो रे मारे। ए झनकारो, झनकारो, झनकारो मारे। असे तराती पार्वता केला। वा। काई तारे गोरगरीबीम कलागो समाजेर माई। हा। अन काई वेला पडरेच महाराज, तोन अवतार लेवण लागत जना। हा, वा। पार्वता माता की जना। काई है गो? वीरभद्रेन मेलताणी। हा। लाहोर पंजाबेन। वा। जाताणी बाप दत्त गवळी, याडी सत्यवती, कोण नामदेव महाराज? हा, हा। अन वोरे घरे पेलो अवतार हेणु मारे सेवालाल तो धानू सात। देना। दुसरो अवतार सुरा सात। हा, हा। वो जनावर अंबर सिंग राजा बाप, बा। याडी देवका। बेना। अन तिसरो अवतार, हो। भीमा नायक बाप अन धर्मणी याडी हाय, तिसरो अवतार सेवा भायारो। शाबास। कोनी के? असे अवतार लेताणी आपणे ना सरसी खोळार माई भाटारो नंगारा वजाताणी जना थाई प्रथा पडगी। हा। आपणे भजनी कोनी मालम रेवाळो रो नी, तबलाई कोनी मालम रेवाळो रो। अन नाईक साहेब जना आये जना आप तसो गाम गोठ, कदी तहसील कार्यालय, हाई थोडा थोडा काईतरी पुण्य सोनरो, पुण्यच करताणी मालम छे, पुण्य करताणी मालम। ओरे सारू भाईयो, हाव। एके आत्मा सारू अत्री आत्मा ए ठिकाण आवगी। आवगी। मारी याडी कदी मुरुत कोनी दकारी, फटुरे तस्वीर रूपेम याडी बेसगी। हाव। याडी का बा होटो फरन कोनी आवळ ना काई? आई नी, आई। कोनी आवळ, कुण आयच करण आवगे, वो याडी आवाज आवळच। आई नी। आई नी। हा। कोनी के? हाव नी। याडी छेनी मंडळी रे माई रे वीरणिया, सुनो लागे तारो आंगणिया रे। याडी छेनी दुलारे रे माई रे वीरणिया, सुनो लागे तारो आंगणिया रे। याडी छेनी मंडळी रे माई रे वीरणिया, सुनो लागे तारो आंगणिया रे। कुणसे देवेरी किदे हम चोरी। सुतरेरी प्रभु हाते माई दोरी। अब आसू आवे आखी रे माई रे वीरणिया। सुनो लागे तारो आंगणिया रे। ए याडी छेनी मंडळी रे माई रे वीरणिया। सुनो लागे तारो आंगणिया रे। कोनी दकारी मारी याडी री बाजे। करताणी मानव मारो नाराज। अब झुरू झुमोरे रे नाही रे वीरणिया। सुनो लागे तारो आंगणिया रे। मंडळी रे माई रे वीरणिया। सुनो लागे तारो आंगणिया रे। का चलेगी याडी मुंडो मोडताणी। वा। आई परिवार तारो सारी छोडताणी। हा। केरो चव्हाण भजन रे माई रे वीरणिया। सुनो लागे तारो आंगणिया रे। मंडळी रे माई रे वीरणिया। सुनो लागे तारो आंगणिया रे। याडी एक बार डगरगी। हाव। फोटो कोणती आवगी, कोण। हाव नी। तेरवीर कार्या। हा, हा। कोनी के? हा रे। हाई तेरवीर कार्या। हा रे। तीन दाडेम राख सोर नाके। हा। कोनी? हा। धावा लेस्तानी। गंगाने। गंगाने। हा। अंगाडी लोकून गंगाच कोनी ती धावा पिंडदान करे सारू। हा। हाई गंगा हर स्वर्गेम। हा रे। हाई स्वर्गेम माईती गंगा आपण जे हेटे लाया। हा। हाई मालम पडिये। हा रे। अन हाई उत्तमराव हाई विषय सुरू करिये। हा, हा। कोनी के? हा, आपणे जमीत आंग करिया। हा। पण हाई गंगा स्वर्गेम हेती। हाई काल काळेश्वरेन जान पिंडदान किदे, हाई गंगाच कोनी राहते। हेतीच कत। हेतीच कतन गंगा। अन गंगा बेटी केर छे? अन वर याडी बाप कुण छे न गंगा स्वर्गेम हे जना हेट कना लायचे। हा। हाई विषय अब उत्तमराव चालू करे। पंढरीनाथ भगवान की जय। अन विठ्ठल गुरुजी काय करावं? विठ्ठल गुरुजी। राम राम महाराज आणि सुभाष महाराज जी आपण आमेले छे। म्हणून चान्स द्यायचं का मंडळी समज मन को। हा? शेवट। तो जको देवदास महाराजान दे दाई देख, सोनाबाई गिरधारी जाधव, ये याडी सामुती चार बोडी, सो लक्ष्मीबाई उत्तम जाधव, कमलबाई चंद्रकांत जाधव, हंसाबाई नामदेव जाधव आणि सविताबाई उमेश जाधव। येदु सामुती 101 रुपया बहुमान। बरोबर मोतीराम शंकर राठोड, सहा पोते आणि पोत। हाय काय? शैलेश बालाजी पवार। शेजलचं काय? शाहीराज बालाजी पवार, रिंकू।